सः अभिव्यक्तिया ज्वलं खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि विश्वोत्तम श्रेष्ठ। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया न्हूगु श्रृंखला सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् बलम्बु मिसा पुचःया नायः मय्जु रामकुमारी महर्जनज्यू लिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। छित ज्याझ्वलय् लसकुस दु। यक्व यक्व सुभाय् दु। थौंकन्हय् छि छुके व्यस्त? थौंकन्हय् जिगुपट्टि थ्व ज्या, जिगु पेसा धइगु टेलरिङ जुल। उकी चाहिँ जि गुलि नं झी थ्व सिटिइभिटीसँग उकी चाहिँ आबद्ध जुयाः चाहिँ नेपाल सरकारया अथे मातहतके टेलरिङ तालिम स्यनाच्वनागु नं दु। अले जिगुपट्टि आः थःगुपट्टि अथे के धाःसा चाहिँ डिप्लोमा जोइन याना आः चाहिँ थ्व एकाडेमिक लेभलके कोर्स कयाच्वनागु दु। छि छम्ह म्ह्याय्मचा जुयाः थीथी संघ संस्थाय् आबद्ध जुयाः ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनादीगु दु। थ्व अवधिके छिसं गन गन छु छु संघ संस्थाके आबद्ध जुयाः चाहिँ ज्या यानादिल? थुकी थुलि तक वयुके जिगुपट्टि ज्या धयुपट्टि, जिगु अनुभव धयुपट्टि आःतले चाहिँ यानाच्वनु जि पहिला सुरु जि थ्व संस्था चले यानाच्वनु जुल, उद्यमी नारी समूह धया यानातयु दु। उके चाहिँ झी मिसापिन्त गुलि नं, झी मिसा ततःकेपिन्त गुलि नं दु, वय्कःपिन्त चाहिँ छौ आय आर्जनयु मातहतके चाहिँ व उके यन्यु धया चाहिँ यानाच्वनु जुल। अले उके लिसे लिसे बलम्बु मिसा पुचःयुपट्टि नं नायः जुल जि। उके चाहिँ झीसं झीत नेवाःतय्गुपट्टि संस्कृति अयुपट्टि हन्यु यानाच्वनु जुल। अले झी आः थ्व नेवाःतय्गुपट्टि छौ संगठन नेवाःतय् दबू दु, उके चाहिँ जि जिल्लायुपट्टि प्रतिनिधि खः। व यानाच्वनु जुल। ज्यापमा गुथि उके नं दु, केन्द्रीय दुजः जुयाः ज्या यानाच्वनु दु। छिसं थ्व थःगु पेसा व्यवसाय न्ह्याकातःगुबलय् चाहिँ थ्व मिसापिन्त थ्व टेलरिङ सम्बन्धी ज्याझ्वः चाहिँ स्यनेगु धयाः चाहिँ गथे यानाः मतिइ वल? थुके पहिला सुरु ला जिं छौ मस्तय्त झी थ्व मोन्टेसरीके वना ब्वंकाच्वनु जुल। अले उकी नाप नाप चाहिँ थका थवय् ज्या छौ यायेमाः झी अवश्य झी मिसा ततःकेपिन्सं चाहिँ ज्या मरु, झीसं चाहिँ छौ छेँ ज्वना मिजंतय् जक ख्वाः स्वयाच्वनेमाल, इमिसं बिला धया चाहिँ झीसं ज्या यानाच्वनेमाल, ल्हाः फयाच्वनेमाल धयुपट्टि खँ यक्व वयाच्वंके चाहिँ जिगु ठक्क थःम्हेस्यां हे थें याना सोच याना चाहिँ आः थ्व न्ह्याथें यानासां झी मिसा ततःकेत आय आर्जन लिसे चाहिँ स्वापू तय्काः ज्या यायेमाःगु दु धयुपट्टि सोच चाहिँ अले जि सिटिइभिटी नाप आबद्ध जुया पहिला सुरु थःम्हं हे ट्रेनिङ कया, पहिला थः यायेमाःगु जुल, ट्रेनिङ कया, अले उके चाहिँ 3 महिना तालिम कया चाहिँ अले जि लिपा थःम्हं हे छौ व्यवसाय खोले याना, अले व खोले याये धुंकाः चाहिँ अन चाहिँ 20 जनायु तालिम बीमाःगुपट्टि छौ प्रपोजल हयादिल वय्कःपिन्सं। अले उके चाहिँ जि तालिम बिया अले सुरु याना वनु। छिसं नकतिनि धयादिल सिटिइभिटीके तालिम कयादिल धया। सिटिइभिटीके तालिम कया सर्टिफाइड जुइत अले थ्व सरकारी निकायपिं नाप चाहिँ स्वापू तया थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत चाहिँ गुलि तक अःपु, गुलि तक थाकु ले? थुके ला अःपु धायेपट्टि चिज ला वये खः, झीत ज्या यायेत पहिला सुरु अःपु ला छुं नं मखु, भचा थाय् थाकु। उके चाहिँ आः झीसं थःम्हं उके नियमके च्वना झीसं ज्या याना वनला चाहिँ अले अन गुलि नं दु, सरपिं दु, म्यामपिं दु, वय्कःपिन्सं चाहिँ एकदम बांलाः सजेसन यानादी। लिपा चाहिँ अःपु हे जू। छि छम्ह म्ह्याय्मस्त जुया छेँ ई बिया अले व्यवसाय नाप नाप संघ संस्थायात ई बीत चाहिँ गुलि तक थाकु ले छित? झी थ्व मिसापिं जुया चाहिँ ज्या यायेत, झीसं ई बिया दक्व संस्था नाप आबद्ध जुया ज्या यायेत भचा थाय् थाकु। उके नं हानं दक्व तःधंगु खँ चाहिँ जि स्वयेबलय् चाहिँ थःगु मन थें नं च्वं का। थःम्हं मनं खंसा चाहिँ थःगु मनंनिसें जिं थ्व यायेगु का धयुपट्टि थःके प्रतिबद्धता वल चाहिँ थ्व ज्यायात चाहिँ सहजीकरण याना वने फु जुयाच्वन। छिसं आः तक थ्व सिटिइभिटीके आबद्ध जुया गुलिवटा ति चाहिँ ज्याझ्वःत न्ह्याकादिल? थुके ला जि आः सिटिइभिटीके आबद्ध जुइ धइबलय् जि थौंकन्हय् लगभग 14-15 वर्ष दये धुंकल। अले छुं मखुसां नं वर्षय् छगू पति प्रोग्राम ला, छगू ला प्रोग्राम चले यानाच्वना। उके चाहिँ 20 जना ला अनिवार्य माःगु दु। अले चले यानाच्वनागु दु। छकः निकः चाहिँ निगू स्वंगू तक नं चले यानागु दु। वहे लिसलिसे चाहिँ झी थ्व मिसा तताकेहेँत चाहिँ यक्वसित चाहिँ तालिम बिया, थुके चाहिँ सर्टिफाई याये धुनागु दु का। थ्व स्यनेगु ज्याझ्वः यानादीबलय् चाहिँ झी तताकेहेँपिन्सं चाहिँ इमिगु, छिगु लागि जुन थ्व ज्या स्यना धुंकाः चाहिँ लिपा इमिसं ज्या नं याइ जुइ, उकिया रेस्पोन्स चाहिँ गय् जुयाच्वंगु? आःतक थुकी रेस्पोन्स ला यक्व बांलानाच्वंगु दु। इमिसं व तताकेहेँपिन्सं चाहिँ छु धयादी धाःसा थ्व छगू ला पुरा हे निःशुल्क नं जुल। अले उकी सँगसँगै विदेश वनीपिन्त नं आः झी थ्व सरकारी निकाय नं जूगुलिं चाहिँ विदेश वनीपिन्त चाहिँ थुकी सर्टिफिकेट ला एकदम भ्यालु जू जुल। अले वहे ज्या चाहिँ यक्व, आः वहे खः झी वैदेशिक रोजगारय् वने मालाच्वंगु दु। झीगु अवस्था स्वयाः चाहिँ अले विदेशय् वंपिं तताकेहेँपिन्सं चाहिँ थुके झी मिसात जक मजुया, झी अनि दाजुकिजापिं नं दु, तालिम कायेत झाइपिं। अले वय्कःपिं नं विदेशय् झायाच्वंगु दु। अले अन चाहिँ फोन वइबलय् चाहिँ एकदम बांलानाच्वंगु दु। थ्व सर्टिफिकेट यानाः चाहिँ जि थन ज्या यानाच्वनागु दु धइगु पति खँ जुयाच्वंगु दु। रेस्पोन्स चाहिँ एकदम बांलाः। छिसं व महानगरको इच्छा, गरिखाने शिक्षा धइगु पति ज्याझ्वःके नं छिसं चाहिँ अन स्यनादिल। हजुर। व यानादीगुबलय् यो छिगु अनुभव गथे जुल? थुकी चाहिँ थ्व अनुभव, वर्षय् छकः झीसं थ्व तालिम चले यानाच्वने व अले थ्व महानगरको शिक्षा धया सिप, शिक्षा संग सिप जुल। उकी चाहिँ भतिचा फरक धायेमाल का उकी अनुभव चाहिँ, छाय् धाःसा झीसं छेँ काये, मतलब व ट्रेनिङ सेन्टरके, इन्स्टिट्युटके कार्यक्रम चले यायेबलय् चाहिँ झीथेंपिं मिसा तताकेहेँपिं जुल, जस अनुभवपिं दइ जुल। अन आः स्कुलय् स्कुलय् वनीबलय् चाहिँ सामुदायिक स्कुलतय्के जुल। अन वनीबलय् चाहिँ मस्तय् पति जुल। इमि नाप घुलमिल ज्या यायेबलय् चाहिँ व मस्तय्सं चाहिँ एकदम सुरुके झी थ्व अनि सियो धागो चले याये मसःपिं मस्त जुइ जुल। अले व सियो धागो नाप इपिं रमाय् जुया खेले जुइत चाहिँ एकदम इन्ट्रेस्टेड का। अले व सँगसँगै इमिसं चाहिँ छगू कलरिङ जुल, कलर कम्बिनेसन यायेमाःगु जुल। व नं एकदम इन्ट्रेस्ट बिया यानाच्वंगु दु। उकी सँगसँगै अले स्केचिङ त अयो दइ। अले एकदम रमाइलो याना इमिगु पति व हे वातावरणय् चाहिँ याना ज्या यानाच्वंगु दु मस्तय्सं। छि छम्ह बलम्बु मिसा पुचःया नायः नं जुयादिल। हजुर। बलम्बु मिसा पुचःया नायः जुइ धुंकाः छिसं जुन ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनादीगु दु, व बलम्बुइ जक दु ला कि चन्द्रागिरी या थीथी थासय् नं यानाच्वनागु दु? थ्व आः झीसं चाहिँ बलम्बु मिसा पुचः धया खास कोर बस्ती धया बलम्बु वडा नम्बर 12 जक जिमिसं आःयात वडा स्तरीय गठन यानातयागु जुल। अले अप्वः कार्यक्रम चाहिँ झीसं बलम्बुइ जक यायेगु जुयाच्वंगु दु। झी थ्व नेवाःया पति संस्कृति जगय् याना यायेगु कार्यक्रमत अप्वः याना बलम्बुइ भित्र जक जुयाच्वंगु दु, कोर बस्ती दुने जक। अले वइ सँगसँगै झीसं आः किपुल्चा जुल, झी चन्द्रागिरी भरिके अन छुं ज्या निमन्त्रणा यात धाःसा चाहिँ जिपिं वनाच्वनागु दु। अले उकी सँगसँगै ज्यापु महागुथि, नेवाः देय् दबूया हरेक कार्यक्रमय् चाहिँ जिपिं इन्भल्भ जुयाच्वनागु दु का। छिसं थ्व ज्यापु महागुथि व नेवाः देय् दबू नाप स्वापू तयाः जुन ज्याझ्वःत यानाच्वनागु दु, उके चाहिँ छु छु ज्याझ्वःत चाहिँ छिसं चाहिँ अन ब्वति कयादिल? थुके आः झीसं नेवाः देय् दबू नं धया झी नेवाःतय् पति थ्व नितान्त नेवाःतय् जक संगठन जुल। उके चाहिँ झीसं नेवाः एकता दिवस अयो पति ज्याझ्वः जुयाच्वनी, जस्तै यःमरि पुन्हि जुल, व धइगु पति नेवाःतय् पति थें छगू संस्कृति कल्चर जुल। उके चाहिँ अयो पति इन्भाइट वइबलय् चाहिँ झीसं उके ब्वति कयाः झीपिं चाहिँ वनाच्वनागु दु। छिसं थ्व बलम्बु मिसा पुचः नं ज्याझ्वः जुन न्ह्याकातयादीगु दु। उबलय् चाहिँ झी बलम्बुया गामय् गयो गयो संस्कृतित चाहिँ न्ह्यानाच्वनागु दु, अले छु अयो संस्कृति दु जुन चाहिँ न्ह्याकेमाःगु खनेदु? आःयात ला न्हापा न्ह्याकेमाःगु खनेदु धायेबलय् चाहिँ झीसं अन थाय् झी बलम्बु धाःगु पति ला कोर बस्ती नेवाःतय् जुल। उथुके चाहिँ लोप जुयावं धइगु पति खँ चाहिँ, जस्तै यःमरि पुन्हि जुल, ज्यापु दिवस धयाहनी। उके चाहिँ यःमरि, आः झी थ्व वा इलय् धुंकाः ज्या याइपट्टि छु कार्यक्रम जुल नि छगू, अले चिकुबलय् मानय् याइपट्टि। व ज्या चाहिँ, व चाहिँ छगू प्यन्हु न्ह्यःनिसें मानय् यायेमाःपट्टि चिज छन्हु जक हे जुयाच्वंगु जुल। अले प्यन्हु न्ह्यःनिसें झीसं यःमरि छुना, अले छगू अथें दइनिसा व अथें पुजा यायेपट्टि अयो दइ। अले प्यन्हु लिपा चाहिँ यःमरि क्वकया नयेगु अयो जुल, व यानाच्वनागु जुल। अले व सँगसँगै यःमरि पुन्हि खुन्हु हे बहनी झी त्यःछिं त्यः हालाः चाहिँ यःमरि फ्वंवनेगु व यानाच्वनागु जुल। उकी झी मेन खँ चाहिँ आः व यःमरि पुन्हि धुंकाः चाहिँ ससपुजा धयाः नेवाःतय्‌पट्टि थ्व संस्कृति छगू यक्व हे लोप जुयावंगु तानाच्वना का जिं चाहिँ। व हे ज्या चाहिँ थ्व ससपुजा छगू हनेगु निंतिं नं नेवाः संगठन चाहिँ माःगु ला धइपट्टि जितः चाहिँ महसुस जुया। आः झीसं चाहिँ व बलम्बु मिसा पुजा नं मेन कार्यक्रम धइगु ससपुजा छगू चाहिँ भव्यता साथ यानाच्वनागु दु का। छिगु थ्व बलम्बु मिसा पुजा संस्थाके चाहिँ गुम्हति मिसा तर्केपिं चाहिँ आबद्ध जुयाच्वंगु दु? अले थ्व आबद्ध याकेत चाहिँ छिकपिन्सं चाहिँ गुकथं चाहिँ थ्व ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनादीगु? आः थुकी चाहिँ आःयात चाहिँ 450 जना झी ततःकेपिं आबद्ध दु। थुकी आबद्ध यायेत चाहिँ पहिला सुरु ला भतिचा चुनौतीपूर्ण हे ज्या जुल। सुरुके ला झीसं 250 जनानिसें सुरु यानागु जुल, 250 जना दु जुल ततःकेपिं। अले उकेपछि चाहिँ बढे ज्या 450 ति थ्यने धुंकल। थुकी चाहिँ आः पासापिन्सं याकःचां यानाः छुं सम्भव मरु। पासापिं चाहिँ उलि हे खटे जुयाच्वंगु दु, सञ्चालक समिति धयाः झी गुलि नं पासापिं दुजःपिं दु, उलि हे खटे जुयाच्वंगु दु। अले थ्व चाहिँ बलम्बु बाहिर च्वंपिं मरु, कोर बस्ती दुने च्वंपिं जक जुल। छिसं थ्व जुन बलम्बु मिसा पुचलं चाहिँ जुन ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनादीगु दु, व ज्याझ्वः न्ह्याकीबलय् झी थ्व सरकारी निकाय वडापाखें चाहिँ गुलि तक ग्वाहालि जुयाच्वंगु दु, अले छु छु यायेमाः थें च्वं इमिपाखें नं चाहिँ? आः ला आः तक धायेबलय् ला झीसं वडायुपट्टि साथ सपोर्ट ला दया हे च्वंगु जुल। वइ सँगसँगै नगरपालिकायु नं यक्व दु साथ सपोर्ट। अले आः तक दयाच्वंगु अवस्थाय् नं हानं नं यायेमाःगु छु दु धाःसा, झीसं संस्कृति हना, नेवाः झी ततःकेपिन्सं संस्कृति जक हनाच्वना मगात। उकी चाहिँ आय आर्जन नं माल निसा। व हे ज्या चाहिँ आय आर्जन तर्फ चाहिँ भतिचा जोड बीमाःगु ला धइपट्टि चाहिँ लगे जुयाच्वंगु दु का। छिगु थ्व हे खँके मिसापिन्त जागृत यायेत, सशक्तिकरण यायेत, थ्व आर्थिक हिसाबं बल्लाकेत चाहिँ गय् भूमिका छु छु यायेमाः थें? थुकी चाहिँ पहल यायेमाःगु खँ कि चाहिँ आः झीसं जस्तै आः मिसा ततःकेपिन्सं नं ज्या ला भचा भचा अथे यानाच्वंगु हे जुल, नियःप्यः ध्यबा कमय् यायेपट्टि ज्या जुयाच्वंगु हे जुल, मिजंतय्के ल्हाः फैले याये म्वाःक जुयाच्वंगु हे जुल। उकी नं आः चाहिँ एकदम जोड बियाः झी थ्व वडा नगरतय्सं चाहिँ तालिमत हयाः, व मिसा ततःकेत अथे सुट जूपट्टि तालिमत हयाः, उकी चाहिँ आर्थिक रूपमा सबलीकरण यायेत, जस्तै हाट बजारत जुयाच्वंगु दु, गुलिस्यां उकी ब्याग मियाच्वंगु दु, ब्याग मियाः नियःप्यः ध्यबा कमय् यानाच्वंगु जुल। अले हानं सरफत दय्काच्वंगु दु, झी बलम्बुइ चाहिँ अयुपट्टि ज्या जुयाच्वंगु दु का। अले उकी चाहिँ गय् याना चाहिँ थ्व वडा चाहिँ भचा भचा अथे टेवा पुरे यायेपट्टि ज्या यानाब्यूसा चाहिँ अःपुइ थें च्वं का। नगरपालिका वडायु पाखें नं समय समयके चाहिँ थ्व ज्याझ्वःत ला न्ह्याकातःगु दु। हजुर। थ्व ज्याझ्वःत न्ह्याकातःगु इलय् चाहिँ महिला सहभागिता चाहिँ गुलि तक दु? अले उके चाहिँ इमिसं चाहिँ थुकेत व्यवसायीकरण चाहिँ गुलि तक यानातःगु थें च्वं? वडायु नगरयु कार्यक्रमतय्के ला महिला सहभागी ला थौंकन्हय् ला यक्व हे दु। पुरुष सिबें नं महिला सहभागी यक्व हे दु। उकी चाहिँ वय्कः ततःकेपिन्सं ज्या यानाच्वं, यक्व यानाच्वं दु आःयु थ्व अवस्थाय् चाहिँ यक्व यानाच्वं खने दु। दक्वस्यां नं थ्व थःगुपट्टि आय आर्जनया रूपय् चाहिँ यानाच्वं ज्या दु। छि थीथी संस्थाय् आबद्ध जुयाः ज्या न्ह्याकाच्वनादीगु इलय् चाहिँ थ्व व्यवस्थापन गय् याना यानाच्वनागु दु, थ्व ई जुन सामाजिक पक्षके अले थ्व संघ संस्थाके आबद्ध जुयाः? अच्छा। ई बीत ला भचा थाय् थाकु जुल, जिं ज्या यानाच्वना धाये नं। झीगुपट्टि मनय् खः खनी का तःधंपट्टि खँ। पहिला सुरु ला जितः नं थाय् थाकु खः। छेँय् नं ई बिये माःगु जुल, मस्तय्त नं बिये माःगु जुल, अले झीगुपट्टि छगू व्यवसाय दु जुल। अले संघ संस्थातय्के ला झीपिं हानं अप्वः हे खटे ज्या याये माःगु जुल। उकी चाहिँ थःम्हेस्यां हे म्यानेज यानाः टाइम बियाः यानाच्वनागु दु। अले जिगुपट्टि मेन विषय नं सामाजिक ज्याके चाहिँ जितः एकदम इन्ट्रेस्ट दु जुल। व हे ज्या नं लानाच्वनागु दु, लाकाच्वनागु दु। छिसं थ्व सामाजिक ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु इलय् चाहिँ छिसं जुन समाजय् ज्या याइबलय् ला मेगु मिसा पुचःत नं दौ जुया नं। हजुर। इपिं नाप चाहिँ गय् स्वापू जुया? झीथाय् थ्व नेवाःतय् जक मिसा पुचः मखय्क द्यतल दु, महिला समूह धया झी यक्व दु अन थाय् लाक। झन्डै झन्डै 13-14 वटा दु धाःपट्टि खँ जुयाच्वंगु दु, झी वडापाखें खँ व अनुसारं। अले वय्कःपिं नाप नं झीसं समन्वय यानाः ज्या ला जुयाच्वंगु दु। तर पनि वय्कःपिंलिसे व झीपट्टि चाहिँ छगू छु मिले मजू धाःसा संस्कृतिके भचा अन्तर वःगुलिं चाहिँ झी संस्कृतिके भचा थी मजुयाच्वंगु दु। तर पनि थौंकन्हय् चाहिँ वय्कःपिं नं झीगु कार्यक्रमय् झाःगु दु। अले वय्कःपिनिगु कार्यक्रमय् नं झीत इन्भाइट वइबलय् चाहिँ जिपिं वनाच्वनागु दु। झी थीथी संघ संस्थाया पाखें नं ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनागु इलय् चाहिँ मिसातःधिकःपिन्त चाहिँ पिने नं यनेमाली फु। अले झी बलबुइ दुने नं थीथी ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनागु इलय् चाहिँ अन समाजया, अन स्वयागुपट्टि चाहिँ दृष्टिकोण चाहिँ गथे च्वं? समाजया दृष्टिकोण ला हरेक खः, झीसं हरेक खँयात वास्ता यानाच्वन ला झीपिं न्ह्यःने बढे जुइत थाय् थाकुइ। न्ह्यागुके नं थुपिं भचा अप्वः जुल धइपट्टि खँ वयाच्वनी। अले हरेक थासय् झीसं थ्व ज्यापु दिवस हनीबलय् अय्‌बलय् झी बसन्तपुर वनाच्वनेमाःगु जुल। अथे एकता दिवस माने याइबलय् नं थीथी थासय् हनाच्वनी, व दिवस माने यानाच्वनी जुल। अले वनाच्वनीबलय् चाहिँ न्ह्याबलें थथे यानाः पिहां वन धइपट्टि खँ वयाच्वं। अय्‌पट्टि खँ वइत अब झी समाजय् ला अय् खँ वयाच्वनी। व खँयात चाहिँ वास्ता मयासें झीपिं चाहिँ निरन्तर थःगु ज्यायात, थःम्हं बांलाःगु ज्या यायेत सनागु खः खः, थःगु मनय् दये दु, अले वया चाहिँ निरन्तरता बीमाः का धइथें च्वं का जितः चाहिँ। अले थ्व झी तःधिकःपिन्त चाहिँ पिने ब्वना वनीबलय् चाहिँ आर्थिक पक्ष नं माली। हजुर। उकिया निंतिं चाहिँ दुजःपिनिगु चाहिँ गुकथं चाहिँ साथ सहयोग जुयाच्वंगु दु छितः? थुकी ला आर्थिक पक्ष ला यक्व हे खः, झीत न्ह्याथाय् वंसां नं गाडी व्यवस्था यायेमाःगु दु, आर्थिक ला वयाच्वनी। थुकी चाहिँ झीसं सकेसम्म नगरय् पहल यायेगु खः। उकी मज्यूसा जिमिसं चाहिँ थःपिन्सं हे, सञ्चालकतय्सं हे भचा भचा उठे यानाः गय् यानाः ज्यू वहे अनुसार यानाच्वनागु दु। संस्था चाहिँ झीगु आर्थिक आः ला कमजोरी तिनि, आर्थिक भार ला थाय् थाकुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः चाहिँ झी दुजःपिन्सं हे उठे यानाः जिमिसं गय् यानाः म्यानेज यायेगु खः, जिमिसं हे व भार चाहिँ खपय् यानाच्वनागु दु आःतक। थ्व आर्थिक भारत चाहिँ झी संस्थाया पाखें नं सबलीकरण यायेत चाहिँ छु छु यायेमाः थें? थुकी चाहिँ यक्व हे नगरपालिका व वडायाके समन्वय यायेमाःपट्टि खँ खः। समन्वय याना नं च्वनागु जुल। तैपनि छगू छु जुल धाःसा नगरपालिका वडायात नं थौंकन्हय् अन खँ जू अनुसारं चाहिँ झी वडा अध्यक्षलिसे खँ जू, अले नगरपालिका मेयरज्यूलिसे खँ जू अनुसारं चाहिँ थन थाय् लाक भचा थाकुयाच्वंगु दु। नगरत वडायात नं धइपट्टि खँ वय्कःपिन्सं तयादीगुलिं चाहिँ जिमिसं चाहिँ थःथःपिन्सं हे आःयात यानाच्वनागु दु। सकेसम्म वय्कःपिन्सं भचा उकियात जोड बियादीसा चाहिँ अःपुइ ला धइथें च्वं संस्था निरन्तर यायेत। छिगु योगदानया कदर यानाः चाहिँ छितः मिसा सशक्तिकरणया चाहिँ पदवी नं छितः चाहिँ लःल्हाना ब्यूगु जुल। उकिया अनुभव चाहिँ गथे जुल छितः? अबलय् ला व छगू ला सोचे मयानागुपट्टि नं जुल। थ्व झी महिलातय्गुपट्टि लागि थःपाखें चाहिँ भचा भचा याना वनाच्वनागु थें च्वंगु अनुसार चाहिँ, अले वय्कःपिन्सं ज्यापु संस्कृति विकास कोषपाखें चाहिँ जितः थ्व सम्मान लःल्हानादीगु जुल। अबलय् चाहिँ एकदम थःगुपट्टि मन एकदम हर्ष नं ताल। अले जितः गर्व नं लगे जुल। जि चाहिँ थुलि यानाः झी नेवाः मिसापिन्त, झी ततःकेहेँपिन्त चाहिँ न्ह्यःने न्ह्यः हयेपट्टि छगू उदाहरणीय रूपं जिं ज्या याये फत खनी धइपट्टि निंतिं चाहिँ जितः गर्व लगे जुल। अले वय्कः संस्थातय्त नं एकदम धन्यवाद बीमाःगु दु। छिसं थ्व पदवी कयादीगु धुंकाः चाहिँ छितः ला छगू थुकिया ला छगू भार थें नं जुल जुइ छगू। लिपा हानं थ्वस्यां नं अझ बांलाःगु ज्याझ्वः नं याना वनेमाः धयाः चाहिँ। थ्व यानाच्वनेबलय् चाहिँ झी आः बलौ मिसा पुचः या थीथी संस्थाय् आबद्ध जुयाः चाहिँ आः थ्व यानाच्वंगु ज्यास्यां नं मेगु ज्या चाहिँ गथे याना वने चाहिँ मं दु ले छितः? थुके चाहिँ आः जुयाच्वंपति झीसं कुतः याना ज्या यानाच्वनागु अनुसारं ज्या जुयाच्वंगु नं जुल। अले जुन पदवी लःल्हाये धुंकाः चाहिँ जितः अझ नं एकदम भार परे जुल धइपति अनुभव जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा वय्कःपिन्सं जितः ला छगू विश्वास यानाः व पदवी लःल्हानादीगु जुल। आः जितः चाहिँ एकदम छगू अथे हानं नं मेगु भार थपे जूपति अनुभव यानाच्वनागु दु। अले आः वइ सँगसँगै आः झीसं महिलातय्त चाहिँ, झी मिसा तताकेहेँत चाहिँ गय् यानाः न्ह्यःने यनेगु धयाः चाहिँ आः एकदम झीगु संस्थानं कुतः यानाच्वनागु नं दु जुल। पासापिं दक्व लगे जुयाच्वनागु दु थुके। आःयात तत्काल चाहिँ झीसं थ्व तालिम हे हयाः नियःप्यः ध्यबा कमय् यायेपति तालिम चाहिँ हयेत सनाच्वनागु नं दु का। बलुम्बुइ गामय् छिसं थीथी ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु इलय् चाहिँ सापा रूपले ख्यालि जुयाः चाहिँ पिहां झायादिल। उबलय्‌या अनुभव, अले अन गामय् जूपति खँ चाहिँ छु छु जुल ले? सापारु वइबलय् नं झीया लोप जुयावंपति छगू जुइ धुंकल थ्व ख्यालि वयेपति ज्याझ्वः चाहिँ, हरेक थासय् जुयाच्वंगु अनुसार चाहिँ बलम्बुइ चाहिँ लोप जुयावन धइपति खँ जूगु अनुसार थ्व संस्था गठन जूसांनिसें चाहिँ झी मिसा तताकेहेँपिन्सं हे यानाः चाहिँ झीपिं सापा छु धाइ थ्व ख्यालि वयाच्वनागु जुल। अले उके चाहिँ ख्यालि वइबलय् आः न्हापा न्हापा ला मिजंत जक वनी खनिसा ख्यालि धाःपति चिज, मिस्त वनी मखु। अले आः चाहिँ छाय् मिस्त ले धइपति खँ वयाच्वंगु दु। तर पनि आः सकेसम्म मिजंतय्त नं वा धइगु हे खः। वय्कःपिं चाहिँ वये चाहना यानामदी। अय्जुयाः चाहिँ आः झी मिस्तय्सं हे थुइत चाहिँ न्ह्याका यनेगु। कन्हय् कंस थ्व लोप जुयावन धाःसा मस्तय्सं झीगु मेगु पुस्तातय्सं नं सी मखु जुल निसा। अय्जुयाः चाहिँ थुइत अथे यानाच्वनागु दु। अय् पिने खँ वयाच्वंपति खँयात चाहिँ वास्ता मयासें न्ह्यःने वनाच्वनागु दु। अन्त्यय् झी हलिमय् थ्वयाच्वंगु सः स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छिगु छु खँ तये बाकी दनि ला? जिगुपाखें ला व हे खः, झीसं आः नेवाः मिसापिन्त गुलि नं छेँपति समस्या अय्पति क्यनाः झीसं पिहां वने मफयाच्वनी। गुलिस्यां आः मस्त धयाच्वनी, गुलिस्यां थःगु छेँ परिवार धयाच्वनी। अय्पतित छथाय् तयाः चाहिँ थौंकन्हय्या माहौल अनुसार नियःप्यः ध्यबा कमय् यायेत चाहिँ झीपिं नं महिलापिं नं पिहां वनाः चाहिँ छुं न छुं ज्या यायेगु। अले उके थःगु छगू आत्मनिर्भरता नं जुइ जुल। अले आत्मविश्वास नं दय्काः पिहां वनाः छगू निगू ज्या यानाः चाहिँ छेँ सबलीकरण यायेत चाहिँ अःपुके माल धइगु थें च्वं का। थौंया ज्याझ्वलय् ई बियाः झायादिल। छितः यक्व यक्व सुभाय् दु। यक्व सुभाय् छितः नं। थौंया ज्याझ्वलय् बलम्बु मिसा पुचःया नायः मय्जु रामकुमारी महर्जनज्यू लिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। झीत छुं नं सल्लाह सुझाव दःसा स्वापू तयादी धयाः भरोसा कासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। सुभाय्।